वकुल्लु बिदअतिन ज़लाला वकुल्लु ज़लालतिन फिन्नार। फ़हद्दसना शैखुना व सय्यदुना गुलाम अकबर सिंदी हफ़िज़हुल्लाहु तआला व अकरमहु फ़िद्दारैन। क़ाल हद्दसना शैख़ जामिउल माक़ूल वल मनक़ूल शैख़ अब्दुल हमीद सिंदी रहमहुल्लाहु तआला। क़ाल हद्दसना शैख़ क़ुतबुद्दीन हालिजवी रहमहुल्लाहु तआला। क़ाल हद्दसना शैख़ुल अरबी वल अजमी हुसैन अहमद अल मदनी अन फ़ज़ीलति शैख़ शैख़िल हिंद महमूद अल हसन अद-देवबंदी अन शैख़ैन अल जलीलैन अल करीमैन अन शैख़िल अल्लामति क़ासिम अल उलूम वल ख़ैरात मुहम्मद क़ासिम नानोतवी व शैख़िल अल्लामति फ़क़ीह अल असर रशीद अहमद अल जंजोही वहुमा यरवियान यानि आरिफ बिल्लाहि शैख़ अब्दुल गनी अल मुजद्ददी अन अल मौलाना अल इमाम अल हुज्जत शैख़ मुहम्मद इसहाक़ अद-दहलवी अन शाह अब्दुल अज़ीज़ अन अल आरिफ बिल्लाहि शैख़ वलीय्यिल्लाह अहमद इब्न अब्दुर रहीम अन-नक़शबंदी क़ाल अख़बरना शैख़ अबू ताहिर मुहम्मद बिन इब्राहीम अल-कुर्दी क़ाल अख़बरना वालिदी शैख़ इब्राहीम अल-कुर्दी क़ाल क़रअतु अला शैख़ अहमद इब्न अल-कुशाशी क़ाल अख़बरना शैख़ अहमद इब्न अबी अल-क़ुद्दूस अल-मिनशावी क़ाल अख़बरना शैख़ मुहम्मद इब्न अहमद अर-रमली अन शैख़ ज़करिया इब्न मुहम्मद इब्न अबी यहया अल-अंसारी क़ाल क़रअतु अला शैख़ हाफ़िज़ अल-हुज्जत अहमद इब्न अली इब्न हजर अल-अस्क़लानी अन शैख़ इब्राहीम इब्न अहमद अत-तनूखी अन शैख़ अहमद इब्न अबी तालिब अल-हिजाज़ी अन शैख़ सिराज अल-हुसैन अल-मुबारक अन शैख़ अबी अल-अव्वल इब्न ईसा अल-हरवी अन शैख़ अब्दुर्रहमान इब्न मुज़फ़्फ़र अद-दाऊदी अन शैख़ अबी मुहम्मद अब्दुल्लाह इब्न अहमद अस-सरख़सी अन शैख़ अबी अब्दुल्लाह मुहम्मद इब्न यूसुफ़ अल-फ़िरबरी अन अल-इमाम अल-जलील अल-हाफ़िज़ अल-हुज्जत अमीर अल-मुअमिनीन फ़िल हदीस अबी अब्दुल्लाह मुहम्मद इब्न इस्माईल इब्न इब्राहीम इब्न मुग़ीरह इब्न बरदिज़बह अल-जुअफ़ी अल-बुख़ारी रहमहुल्लाहु तआला व मत्तअना बिफ़ुयूज़िहिम व उलूमिहिम आमीन। क़ाल बाब क़ौलिल्लाहि तआला व नज़अु अल-मवाज़ीन अल-क़िस्त लियौमिल क़ियामह व अन्न अअमाल बनी आदम व क़ौलहुम तूज़न व क़ाल मुजाहिद अल-क़िस्तास वल-अदल बिर-रूमिय्यह व युक़ाल अल-क़िस्त मस्दर अल-मुक़सित व हुवा अल-आदिल व अम्मा अल-क़ासित व हुवा अल-जाइर। क़ाल हद्दसना अहमद इब्न अशकाब क़ाल हद्दसना मुहम्मद इब्न फ़ुज़ैल अन अम्मारह इब्न अल-क़अक़ाई अन अबी ज़ुरअह अन अबी हुरैरह रज़ियल्लाहु तआला अन्हु अजमईन क़ाल क़ाल अन्नबिय्यु सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कलिमतानि हबीबतानि इलर्रहमानि ख़फ़ीफ़तानि अलल लिसान थक़ीलतानि फ़िल मीज़ान सुब्हानल्लाहि व बिहम्दिहि सुब्हानल्लाहिल अज़ीम। नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। बाब क़ौलिही तआला व नज़अुल मवाज़ीन अल-क़िस्त लियौमिल क़ियामह सदक़ल्लाहुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मिय्यि ताहिर ज़की सलातन तुहल्लु बिहल उक़द व तुनफ़रजु बिहल कुरब। बुख़ारी शरीफ जी आखिरी हदीस पढ़ाने में इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैहि जन जा हालात बयान कबान। इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैहि जी फ़क़ाहत ऐं हाफ़िज़ु बयान कबो आहे। उन खां बाद में सनद जी अहमियत के बयान कबो आहे। उन खां बाद में इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैहि या आखिरी हदीस जी कुरान पाक जी जेका आयत आंदी थी नज़अुल मवाज़ीन अल-क़िस्त ते बहस कबो आहे। इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैहि जन जो नालो मुहम्मद बिन इस्माईल आहे, कुनियत अबू अब्दुल्लाह। ऐं मुहम्मद बिन इस्माईल नंढपण में ही बचपन में ही उन जो वालिद वफ़ात करे वियो हो, यतीमी जे आलम में हो। अमड़ जी परवरिश में रहियो। अमड़ उन जे लाइ दुआऊं घुरंदी रही, छो त पैदाइश ई इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैहि नाबीनो हो। अमड़ उन जी दुआऊं घुरंदी रही। अल्लाह ताला उन जी अमड़ जी दुआउनि खे क़बूल करे इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैहि खे रोशनी जहिड़ी नेमत सां मुनव्वर फरमायो। उहो कीअं त तव्हां किसो पढ़ी आयो। हज़रत इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम सां ख़्वाब में ज़ियारत थियसि इब्राहिम अलैहिस्सलाम जी। इब्राहिम अलैहिस्सलाम पुछा कयसि छो परेशान आहे? चई त मुंहिंजे पुट जी नज़र ख़तमु आहे। पोइ इब्राहिम अलैहिस्सलातु वस्सलाम उन जे लाइ दुआ कई, अल्लाह ताला उनखे बीनाई ॾिनी। इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैहि जो हाफ़िज़ो तमामु मशहूरु आहे, जो बचपन जे ज़माने में ई इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैहि क़ुरान पाक खे हिफ़िज़ कयो। क़ुरान पाक खे हिफ़िज़ करण खां बाद में इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैहि अहादीस नबवी जो इल्मु सिखियो ऐं उनखे हिफ़िज़ कई। छो त उन ज़माने में
क़ुरान पाक जे हिफ़्ज़ खां बाद में मुत्तसिल हदीस जो इल्मु पढ़ायो वेंदो हो। काफ़िया, कुदूरी, दर्स निज़ामी वग़ैरह इहो ॼाण न हूंदो हो। इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैह जो हाफ़िज़ एॾो वॾो मशहूरु आहे जो इमाम बुख़ारी हिकिड़ी मजलिस में वेठो हो। इमाम बुख़ारी जे साम्हूं 10 माण्हुनि हदीस बयानु कई। उन्हनि 10 मंझां कंहिं सनद में तब्दीली कई, कंहिं मतन में तब्दीली कई। इमाम बुख़ारी ॿुधंदो रहियो। आख़िर में इमाम बुख़ारी खे चयूं त हे तूं खां हदीसां हिननि वरितियूं आहिनि, इहा ईअं आहे। इमाम बुख़ारी उन्हनि जूं हदीसूं पढ़ियईं ऐं जंहिं सनद ऐं मतन में जेका तब्दीली ऐं ग़लती कई उहा बि ॿुधाईंसि त तो सनद हीअं पढ़ी आहे, हिन में हीअ ग़लती आहे, सही सनद हीअं ई। त पोइ इहे सभु माण्हू हैरान थी विया इमाम बुख़ारी जे इन क़ुवत हाफ़िज़ ते। इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैह जेकी हीअ रिवायत आंदी आहे इहा सनद सां आंदी अथई ऐं सनद जो शरीयत में सनद जी वॾी अहमियत आहे। तौरात, इंजील या ज़बूर जेके बि किताब आहिनि आसमानी, उन्हनि किताबनि जी काई सनद न हुई। यहूदियुनि वटि सनद न आहे, नसारानि वटि सनद न आहे। तंहिंजे करे चयो वियो आहे अल असनाद मिन अद्दीन, सनद दीन मंझि आहे। ऐं ईअं बि चयो वियो आहे लौलल इस्नादो लक़ाल मनशा माशा, जेकॾहिं इस्नाद न हुजे हा, सनद न हुजे हा त माण्हू खे जेको वणे तेको चवे, माना पंहिंजे तरफ़ खां हथ ठोकियूं ॻाल्हियूं खोड़ करे वञी हा। पर सनद अहिड़ी शइ आहे जेका इंसान खे कूड़ हणण जे दरमियान हाइल थिए थी, त उहो कूड़ हणी नथो सघे। तंहिंजे करे अब्दुल्ला बिन मुबारक खां पुछा कई हुई त अब्दुल्ला बिन मुबारक सभ खां ज़्यादा तोखे कहिड़ी शइ पसंदि आहे? हज़रत अब्दुल्ला बिन मुबारक फरमायो अहब्बु बैतन ख़ालियन सनदन आलियन, अहब्बु बैतन ख़ालियन, मूंखे हीअ शइ पसंदि आहे त घर मुंहिंजो ख़ाली हुजे, घर में कुझु न हुजे, पर सनदन आलियन, सनद आली हुजे। माना सनद आली हुजण जे लाइ मां एॾो वॾो पंधु कयां जो घर में काई शइ पाण वटि न रखां पर सनद मुंहिंजी टाइट हुजे। तंहिंजे करे सनद खे वॾी अहमियत आहे। तंहिंजे करे चयो अल असनाद मिन दीन, सनद दीन मंझि आहे। बाब क़ौलिल्लाहि व नज़उल मवाज़ीन अल क़िस्त लियौमिल क़ियामा। इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैह पंहिंजे किताब यानी हिन जामे जी शुरूआत कई आहे किताबुल वही सां, कैफ़ कान बदुल वही। हालांकि मुहद्दिसीन जी आदत इहा आहे जॾहिं बि किताब जी शुरूआत कंदा आहिनि त उहे ईमान खां शुरूआत कंदा आहिनि। इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैह पंहिंजी किताब जी शुरूआत ईमान सां न कई आहे, कैफ़ कान बदुल वही सां शुरूआत कई। इशारो कई त ईमान अक़ीदो अहम चीज़ आहे, पर ईमान ऐं अक़ीदो असांखे हासिलु थियो आहे वही सां। वही ॿुधाई त हीअ शइ ईमान आहे, हीअ शइ अक़ीदो आहे, त पोइ जॾहिं वही असांखे ॿुधायो आहे ईमान हीअ शइ आहे त शुरूआत बि छा सां कई आहे? वही सां। उन खां बाद में इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैह पंहिंजी किताब जो बाब ॿधो आहे किताबुल ईमान सां। किताबुल ईमान त ईमान बुनियादी शइ आहे ऐं अमल जेके बि आहिनि इहो उनजो बुनियादु न आहिनि। बुनियादु ईमान ऐं हो शयूं जेके अमल सालिह आहिनि इहे बमंज़िले ईअं आहिनि जीअं शाख़ूं वण जे लाइ टारियूं। ईअं सम्झो त ईमान वण ऐं अमल सालिह हुन जे लाइ टारियूं आहिनि। तंहिंजे करे इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैह पंहिंजी किताब जी शुरूआत किताबुल ईमान सां कई। ईमान खां पोइ अहम शइ आहे निमाज़। ज़ाहिर ॻाल्हि आहे त माण्हू जॾहिं अक़ीदो रखियईं, वही जो इल्मु बि आयुसि, ईमान ऐं अक़ीदो अलाह ऐं रसूल ते थियुसि, त हाणे अमल करणा पवंदसि। अमल कंदो त उन खां बाद में उनखे जज़ा मिलंदी। उहा जज़ा कहिड़ी आहे? क़यामत जे ॾींहुं जन्नत मिलंदसि। जन्नत जे मिलण खां पहिरियां मीज़ान रखिबो। इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैह उन खां बाद में ईमान खां बाद में किताब तहारत जो ज़िक्र आंदो आहे। सुवाल इहा आहे त ईमान खां बाद में सभ खां पहिरियां जेका अहमियत वारी शइ आहे उहा आहे निमाज़। इमाम बुख़ारी पंहिंजे किताब ईमान खां बाद में छा खे बयानु करियां बा? किताब सलात खे, पर हिन ज़िक्र कयो आहे किताबुल तहारत खे। ईअं छो? उनजो जवाबु इहो आहे त तहारत निमाज़ जे लाइ शर्त आहे ऐं निमाज़ आहे मशरूत। कानून इहा आहे त इदाफ़ात शर्त फ़ातल मशरूत। जॾहिं शर्त ई न लभंदो त मशरूत ई, माना जेकॾहिं तहारत न हूंदी त निमाज़ ई न थींदी। तंहिंजे करे जेका तहारत निमाज़ जे लाइ शर्त हुई, इमाम बुख़ारी तहारत खे बयानु कई। तहारत खां बाद में पोइ वरी निमाज़ खे बयानु कई। निमाज़ खां पोइ वरी रोज़नि खे, वरी ज़कात खे, वरी हज खे, वरी सौम खे, वरी मामलात खे। मामलात हणी हणी आख़िर में इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैह
पंहिंजे किताब में वनज़उल मवाज़ीन अल क़िस्त लियौमिल क़ियामा उनवान ॿधी करे ॿुधाई त जेके बि अमल कयव क़यामत जे ॾींहुं हाणे मीज़ान थींदो, मीज़ान में तव्हांजा अमल तुरंदा, जंहिंजा अमल ॻौरा थी विया, अमल घणा थी विया त उहो जन्नत में वेंदो, न त जन्न में वेंदो। इहो इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैहि पंहिंजी किताब जो उनवान ॿधई। वनज़उल मवाज़ीन अल क़िस्त लियौमिल क़ियामा। हिते बहस हलंदो आहे त इल्म जा असबाब टे आहिनि। हिकिड़ो इल्मु हासिलु थींदो आहे हवास सां, ॿियो इल्मु हासिलु थींदो आहे अकुल सां, टियों इल्मु हासिलु थींदो आहे शरीयत सां। शरअ क़ाइद में तव्हां पढ़ी आयो। जेको इल्मु हवास सां हासिलु थींदो आहे, हवास जे ख़म्स सां, पंजनि शयुनि सां इल्मु हासिलु थींदो आहे। नक सां बि इल्मु हासिलु थींदो आहे, ज़बान सां बि इल्मु हासिलु थींदो आहे, दिमाग़ सां बि इल्मु हासिलु थींदो आहे, जवारे सां बि इल्मु हासिलु थींदो आहे, उज़वनि सां। अंधो माण्हू हथु रखी करे ॿुधाईंदो त हीअ फ़लाणी शइ आहे। अहिड़े तरीक़े सां वरी जेको माण्हू सिंघी करे का शइ ॿुधाईंदो आहे त अदा फ़लाणी हीअ शइ आहे, फ़लाणे पासे में टमाटा वग़ैरह पचनि था, कीअं थींदो आहे आमतौर ते। अकुल सां बि माण्हू खे इल्मु हासिलु थींदो आहे, पर जेके हवास जे ख़म्स सां इल्मु हासिलु थिए थो इहो इल्मु यकीनी न आहे, इहो ज़न्नी आहे। मिसाल तौरु अंधो जेकॾहिं हथु रखी करे ॿुधाए त हीअ शइ डेक्स आहे, थी सघे थो त डेक्स न हुजे, मोटरसाइकिल ते हथु रखियो अथई हुनखे डेक्स महसूसु थिए थी, त इहो इल्मु यकीनी न आहे। बहरहाल हवास जी जिते इंतिहा थींदी आहे उते अकुल जी वरी इब्तिदा थींदी आहे, वरी अकुल जी जिते इंतिहा थींदी आहे त उते शरीयत जी वरी इब्तिदा थींदी आहे। माना अकुल हणी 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 वञी करे पंहिंजो पूरो कयईं, उन खां पोइ वरी शरीयत जो इल्मु आहे। माना ॻाल्हि सम्झ में अचे या अकुल खे न अचे, शरीयत चवे थी हीअं करिणो आहे त उहो करिणो पवंदो कमु, छो त शरीयत खे हाणे अकुल जे ताबे न। जिन माण्हू शरीयत खे अकुल जे ताबे कयो त उहे माण्हू गुमराह थी विया। जीअं मिसाल तौरु हाणे हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मजलिस में हिकिड़ो शख़्स आयो, अर्ज़ु कयईं अल्लाह जा रसूल मुंहिंजे भाउ खे थी पिया दस्त, ॿुधायो त छा कयां। पाण फरमायो त वञी माखी खाराइसि। वञी माखी जो खाराई त दस्त वधी वियसि। अर्ज़ु कयईं अल्लाह जा रसूल माखी खाराई आयसि, अञा दस्त वधनिसि था। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो वरी वञी माखी खाराइसि, वरी माखी खाराई, वरी अर्ज़ु कई अल्लाह जा रसूल अञा दस्त वधी विया। टे ॾींहं बि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायोसि त माखी खाराइसि, माखी खाराईंसि। उन खां बाद में मोटी आयो, अर्ज़ु कयईं अल्लाह जा रसूल मुंहिंजे भाउ जी तबियत अल्हम्दुलिल्लाह सही थी वई। पाण फरमायूं त अल्लाह सच फरमायो त माखी में शिफ़ा रखी आहे। मां तुंहिंजे भाउ जे पेट में हुयो किज़िब, यानी उन में बीमारी हुई, उन बीमारीअ खे अल्लाह ताला 3 ॾींहंनि में ख़तमु कयो ऐं ख़ुदा जेको पंहिंजो वाइदो कयो हो त मां हिन में शिफ़ा रखी आहे, उहो वाइदो सचो हो। हाणे अकुल त ईअं चइबो त पहिरें ॾींहुं जॾहिं पीआरियऊंसि माखी त उन ॾींहुं माखी खे बंदि कंदा। जीअं मिसाल अॼुकल्ह जे ज़माने में असां डॉक्टरनि ॾे वञूं था, साईं पुटु आहे मुंहिंजो बीमार आहे, हिनखे दवा ॾियो। डॉक्टर दवा ॾिनी, मर्ज़ वधी वियो, डॉक्टर उहो पर्चो फाड़े फिटी कंदो, वरी ॿियो पर्चो लिखंदो, वरी वञी चऊंसि त वरी उहो पर्चो फाड़े, वरी 3 ॾींहं वरी ॿियो पर्चो दवाउनि जो। त माना डॉक्टर जो जेको इल्मु आहे जेको अकुल ते हले थो त उहो इल्मु यकीनी न आहे, पर शरीर जो इल्मु यकीनी आहे। ईअं ई हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जंहिंजी मजलिस में हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी दावत कई, हिकिड़ी औरत हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾे गोश्त जी भाॼी खणी आई। पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम जन बूटी खणी करे पंहिंजे वात मुबारक में विधी ऐं उन खां बाद में ॿाहिरि कढियऊं। पाण फरमायूं इन्नहा शातुन क़द ज़ुबिहत बग़ैर इज़्नि अहलिहा। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त हीअ बकरी मालिक जी इजाज़त खां बग़ैर ज़बह कई वई आहे। हाणे नबीअ जी ज़बान असां ऐं तव्हांजी ज़बान में फ़र्क़ु आहे। असां ऐं तव्हांजी ज़बान कौड़ो, मिठो, खारो, खटो इहो त ॿुधाईंदी, पर असांजी ज़बान हलाल ऐं हराम जी तमीज़ न करे सघंदी। इहो ज़बान न ॿुधाईंदी हीअ शइ हलाल आहे, हीअ शइ हराम आहे। नबी जी ज़बान उनजो एॾो असरु आहे जो न ॿुधाई त हीअ शइ हराम आहे, मालिक जी इजाज़त खां बग़ैर ज़बह कई वई आहे। औरत खे घुरायो वियो, पुछा कयो त औरत चयो अल्लाह जा रसूल मुड़ुसु मुंहिंजो हिते न हो, ॾिठुमि त मालकियाणी पाड़े जी हिकिड़ी माई आहे, तव्हां बि क़िस्मत सां आहियो दावत ते, पाड़े में माई आहे उन खां बकरी घुरंदमि उहा ॾींदी न, चयोमांसि हाली ज़बह कयांसि थो, पोइ ज़बह कयांसि थी, पोइ वरी उन खां बाद में बसि मुआवज़ो ॾींदीमांसि। पाण फरमायूं त हीअ बग़ैर इजाज़त जे ज़बह कई वई आहे, मां मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनखे न खाईंदो हुउमि। पोइ उन्हनि मुआवज़ो ॾिनो, को न बि खाधो। हाणे मतिलबु छा आहे त अकुल
त हिन ॻाल्हि खे तस्लीम कोन थो करे। पर शरीयत अची ॿुधायो त बग़ैर मालिक जी इजाज़त जे जेका ज़बह कई हुई नबी जी ज़बान अची करे ॿुधायो। माना शरीयत जो इल्मु अकुल जे इल्म खां मथे आहे। वनज़उल मवाज़ीन अल क़िस्त लियौमल क़ियामा, क़यामत जे ॾींहुं अलाह ताला मीज़ान रखंदो, क़यामत जे ॾींहुं मीज़ान रखंदो। हिते हाणे बहस थो हले। हिकिड़ो बहस कबो आहे त हिते ॿ मसलक आहिनि, हिकिड़ो आहे अहल सुन्नत वल जमाअत जो मसलक, ॿियो आहे मुतज़िला जो। मुतज़िला चवनि था त अल मीज़ान मां मुराद अल अदल आहे, यानी क़यामत जे ॾींहुं अलाह ताला ताराज़ी न रखंदो जो हीअं बाक़ाइदे तौर थिए, बल्कि हिन मां मुराद इहा त क़यामत जे ॾींहुं ख़ुदा अदुल कंदो, इंसाफ़ कंदो। ख़ुदा खे इल्मु आहे त हिन कहिड़ा गुनाह कया, हिन कहिड़ा सवाब कया, उन्हनि खे ॾिसी करे ख़ुदा अदुल कंदो। अदुल जे करे ख़ुदा हुनखे जन्नत ॾींदो ऐं हुनखे जन्नत ॾींदो। बसि माना उन्हनि वटि मीज़ान जेको आहे उहो मीज़ान अकुली ऐं मानवी आहे, मीज़ान हिस्सी न आहे। मीज़ान उन वटि कहिड़ो आहे? अकुली ऐं मानवी। माना अलाह खे इल्मु आहे, बसि पंहिंजे इल्म मुताबिक़ फ़ैसिलो कंदो। उहो फ़ैसिलो ख़ुदा जो कहिड़ो हूंदो? अदल वारो। सम्झो सही। अहल सुन्नत वल जमाअत चवनि था त न, उन वक़्तु जेको मीज़ान हूंदो उहो मीज़ान हिस्सी हूंदो। मीज़ान कहिड़ो हूंदो? हिस्सी। माना जीअं दुनिया में असां ॾिसूं था ताराज़ी आहे, ईअं ई ताराज़ी हूंदी। उन जा ॿ पुड़ हूंदा, हिकिड़े पुड़ में नेकियूं रखिबियूं, ॿिए पुड़ में बदियूं रखिबियूं। पोइ जंहिंजूं नेकियूं घणियूं थी वियूं त उहो जन्नत में वेंदो, जंहिंजूं बदियूं घणियूं थी वियूं त उहो जन्नत। माना मीज़ान हिस्सी हूंदो। हाणे मीज़ान हिस्सी जे लाइ दलील खपे। चए थो हा दलील आहे। अल्लाह ताला फरमायो फ़अम्मा मन सक़ुलत मवाज़ीनुहु फ़हुव फ़ी ईशतिर राज़िया व अम्मा मन ख़फ़्फ़त मवाज़ीनुहु फ़उम्मुहु हाविया। सक़ुलत मवाज़ीनुहु, क़यामत जे ॾींहुं मीज़ान रखंदासीं, जंहिंजो मीज़ान ॻोरो थियो त उनजी ज़िंदगी भली हूंदी, माना जन्नत में वेंदो। त क़ुरान पाक चवे थो त मीज़ान हूंदो। क़ुरान दलील छा ॾिनो अथव? मीज़ान हूंदो। जंहिंजो वरी मीज़ान भलो थियो, ॻौरो थियो त उहे कामयाबु, ज़िंदगी उन्हनि जी बहितरीन। जंहिंजो मीज़ान कामयाबु न थियो, माना ॻौरो न थियो त उहे जहन्नम में हलिया वेंदा। अहिड़े तरीक़े सां हदीस पाक बि उनजो दलील आहे त क़यामत जे ॾींहुं मीज़ान थींदो। हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन फरमायो त क़यामत जे ॾींहुं जेका मीज़ान रखी वेंदी उहा एॾी वॾी हूंदी जो हिक पासे ॾों हिक पुड़ में 7 ज़मीन ऐं 7 आसमान रखिया वञनि त बि उहे मापी वेंदा, त बि मापी वेंदा। तव्हां पढ़ियो आहे तिरमिज़ी में रिवायत, हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे नक्श ॾेखारिया विया जन्नत जा। छा कया विया? हिकिड़ो शख़्स आयो, उन जा आमाल बुरा एतिरा हुआ, एतिरा घणा दफ़्तर हुआसीं जो 99 दफ़्तर हिक पुड़ में रखिया विया। ॿिए पुड़ में हेतिरी नंढड़ी परचली। अलाह ताला फरमाए तोखे ख़बर आहे त मां अदुल कंदो आहियां। चई साईं अदुल कंदे, अॼु तोसां इंसाफ़ थींदो ज़ुल्म थींदो? साईं अॼु इंसाफ़ थींदो। अलाह ताला फरमाईंदुसि त भला तुंहिंजी हाणे तोर कयूं? चवंदो साईं हाणे तोर छा जी, हे 99 दफ़्तर आहिनि, एॾा वॾा दफ़्तर आहिनि जो ताराज़ी जा पुड़ ई भरिजी विया। हिक पासे ॾों मुंहिंजी पर्ची खीसे मां निकिती आहे, हेतिरो नंढड़ी पर्ची आहे, इहा हाणे हुनजो मुक़ाबिलो छा कंदी? अलाह ताला फरमाए तो असांजो अदुल थींदो, तोरियूंसि था। हीअं जो तोरींदा त जेको नंढड़े पर्ची वारी पर्ची ईंदी नंढड़ी, हुन में लिखियलु हूंदो अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। रखियो जो वेंदो त इन जो वज़न वधी वेंदो ऐं हुनजा वज़न। हाणे इहा हदीस दलालत करे थी हिन ॻाल्हि ते त क़यामत जे ॾींहुं मीज़ान थींदो, तंहिंजे करे त उहा पर्ची होॾो रखी वेंदी, गुनाह 3 नंबर ते। ऐं अकुल बि चवे थो त मीज़ान हूंदो, छो त जेको मीज़ान आहे इहो मुमकिनात जे क़बीले खां आहे ऐं मुमकिन शइ जो इनकार करणु जाइज़ ई न आहे, अकुल जे ख़िलाफ़ु आहे। हर जेका शइ मुमकिन आहे, माना जेका थी सघे, उन जो इनकार करणु जाइज़ ई न आहे, अकुल जे ख़िलाफ़ु आहे। जे मिसाल तौरु मां जेकॾहिं चवां त मां मस्तो ई माला खां राति जो 1 वॻे हिते पहुतो आहियां, इहो अकुल जे ख़िलाफ़ु ई न आहे, मुमकिन आहे, मां पहुची सघां थो। हाणे अकुल जे ख़िलाफ़ु जेका शइ न हुजे, जेका मुमकिन थिए ऐं तव्हां मञो ई न, सही ख़बर कीअं ईंदी तूं? त माना जेका शइ मुमकिन आहे उनजो इनकार करणु छा आहे? जाइज़ ई न आहे, अकुल जे ख़िलाफ़ु आहे। त मीज़ान बि कहिड़ी शयुनि मंझि आहे? जॾहिं मुमकिनात मंझि आहे त मीज़ान थी सघे थो न। चौथे नंबर ते दलील ही बि ॾींदा न त उन ज़माने में ग़रीब मुहद्दिसीन हज़रात ही दलील ॾींदा हुआ
इन अल्लाह अला कुल्लि शैइन क़दीर, अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। जॾहिं हर शइ ते क़ादिर आहे त मीज़ान रखी सघे थो। पर अॼोके ज़माने में इन ॻाल्हि खे सम्झाइणु सवलो थी थो पए। कीअं? हीअं त बुख़ार आहे, बुख़ार बि डॉक्टर तोड़नि था त हिनखे 99 आहे, हिनखे 60 आहे, हिनखे 70 आहे या 80 डिग्री बुख़ार अथसि। थधि खे बि तोड़बो आहे, रफ़्तार खे बि तोड़बो आहे। कीअं? मोटरसाइकिल में लॻल आहिनि न स्पीड, माण्हू मीटर ते ॿुधाए थो त भाउ 60 स्पीड में मां सफ़र कयां पियो। हाणे जॾहिं रफ़्तार खे बि तोड़े सघिजे थो, बुख़ार खे बि तोड़े सघिजे थो, बरूदत खे बि तोड़े सघिजे थो ऐं गरमाश खे बि तोड़े सघिजे थो, त क़यामत जे ॾींहुं अमाल खे बि तोड़े सघिजे थो। ॿई शइ न आहे। मुतज़िलनि एतिराज़ छो कयो? मुतज़िलनि एतिराज़ हिन जे करे कयो त अमाल जेके आहिनि उहे आराज़ आहिनि। अमाल छा आहिनि? आराज़। आराज़ चइबो आहे उन शइ खे जंहिंखे जिस्म न हुजे। जंहिं शइ खे जिस्म न आहे त तोड़बी कीअं? इन जे करे उन्हनि एतिराज़ कयो। अहल सुन्नत वल जमाअत छा कयो आहे? इहे 5 दलील ॾिनऊं त आराज़ जी बि तोड़ ऐं माप थींदी आहे। हल, उनखां पोइ हाफ़िज़ इब्न हजर फ़तहुल बारी में लिखियो आहे, मुस्नद अहमद जी रिवायत सां, त ताराज़ू एॾी वॾी हूंदी जो 7 आसमान ऐं 7 ज़मीन हिकु पुड़ में रखो त बि उहो पुड़ बची पवंदो। पुड़ बची पवंदो। हाणे हिन ते बि एतिराज़ आहे। सुवाल ई आहे त हदीस पाक में ईंदो आहे त पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, सुबहानल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि तमलउल मीज़ान। जेकॾहिं कोई बि माण्हू सुभान अल्लाह पढ़े थो, अल्हम्दुलिल्लाह पढ़े थो, त ताराज़ी जा पुड़ भरिजी था वञनि। हाफ़िज़ इब्न हजर लिखियो त 7 ज़मीन ऐं 7 आसमान हिकु ताराज़ी जे पुड़ में विझूं त भरजंदी न। होॾो वरी रिवायत में आहे त सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह पढ़ंदव त ताराज़ी जो पुड़ भरिजी। 7 आसमान वॾा, 7 ज़मीन वॾियूं, या सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह वॾो, त पोइ इहा रिवायत त सम्झ में नथी अचे। पोइ उनजो जवाबु ॾिबो, नेकी मादियात जे क़बीले खां न आहे, नेकी बल्कि नूरानियत जे क़बीले खां आहे। कहिड़े क़बीले खां? तव्हां एतिराज़ तॾहिं कयो जॾहिं नेकीअ खे तव्हां मादियात जे क़बीले खां सम्झो। जीअं आसमान ऐं ज़मीन मादियात आहिनि न, त एतिराज़ तॾहिं थींदो जॾहिं असां नेकी खे बि मादियात जे क़बीले खां सम्झूं। पर नेकी मादियात जे क़बीले खां ई कहिड़े क़बीले खां आहे? नूरानियत जे क़बीले खां आहे। मिसाल तौरु असां हिकिड़ो पिंडाल रखूं या हिकु कमिरो आहे, इन कमिरे में असां हिकिड़ो बल्ब लॻायूं। बल्ब आहे नंढो पर रोशनी सॼो कमिरो भरिजी थो वञे न रोशनी में। हल, इहो वरी हिकु बल्ब 100 बल्ब जे माने आहे? माना जेकॾहिं 100 बल्ब लॻायो त थो करे छा थो करे भाउ? हाणे ईअं चई सघूं था त नंढड़ो बल्ब सॼे कमिरे खे माना रोशन कई, त हिकिड़ो नंढड़ो बल्ब सॼे पिंडाल खे रोशन करे सघे थो। त ईअं ई हिकिड़ी नेकी में एॾी वॾी नूरानियत ऐं रोशनी हूंदी जो इहो पुड़ ई भरिजी वेंदो। बसि इहो कहिड़े क़बीले खां थियो? नेकी नूरानियत जे क़बीले खां आहे। ईअं ई क़यामत जे ॾींहुं अल्लाह ताला सुवाल इहा त मीज़ान छो रखंदो? मीज़ान इहो हिन जे करे मीज़ान रखंदो अल्लाह ताला तां त अदालती कार्रवाई जी तकमील थी। अदालती ख़ुदा खे इल्मु आहे त हे नेकोकार आहे या हे गुनाहगार, ख़ुदा खे इल्मु आहे। पर इन जे करे अल्लाह ताला रखंदो त अदालती जेका कार्रवाई आहे उनजी तकमील ताम थिए। तकमील मिसाल तौरु जज कंहिं मुजरिम खे ॾिसे थो त मुंहिंजे साम्हूं फलाणे माण्हू खे हिन मारियो आहे, हिन पोइ जज वञण सां फ़ौरन कार्रवाई न कंदो आहे। छो? हालांकि जज खे पक त आहे त हिन खे, पोइ बि कार्रवाई नथो करे। इन जो वजह इहा आहे त सुभाणे जेकॾहिं कार्रवाई कंदोमांसि त कोई बि माण्हू ईअं चई सघंदो त अदा जज जो पंहिंजे मफ़ाद जे करे फलाणे हमराह खे माराए छॾे, पर उहो मुक़दमा पेश कराईंदो आहे, कोर्ट में उनखे वठी वेंदो, उन ते वरी वकील थींदा, वरी वकील दलाइल ॾींदा, उन खां बाद में पोइ वरी जज छा कंदो? कार्रवाई कंदो। त ईअं ई क़यामत जे ॾींहुं ख़ुदा जेकॾहिं हिन खे चवे त हाणे हल तूं जन में, मिसाल तौरु मुजीब खे, ख़ुदा खे त बातिन जी त ख़बर आहे न, वञ मुजीब तूं जनम ॾे, त अब्दुल मुजीब चवंदो साईं मूंखे वॾो पटको, जुमे ते वाइज़ करण वारो, नसीहत करण वारो, जुबा पाइण वारो, ऐं उन खां सवाइ मुंहिंजा
मुंहिंजी शलवार भेॾियुनि खां सदाई मथे, तस्बीह सदाई हथ में। साईं मां सां एॾो ज़ुल्म जो मां हाणे इन माण्हूअ जा आमाल सालिया बि रखबा ऐं आमाल बद बि रखबसि। आमाल साले हिकिड़े पुड़ में, आमाल बद ॿिए पुड़ में। त ख़बर पई न हाणे तोर थिए त ख़बर पई। पोइ जॾहिं माण्हू पंहिंजो पाण खे पाण ॾिसंदो, अड़े हिन नेकिन में त वज़न ई न आहे, त पोइ हाणे इहो माण्हू एतिराज़ नथो करे सघे। क्या मैं ॾींहुं तंहिंजे करे ख़ुदा ताला इहो छा कंदो आहे। हाणे सुवाल इहो आहे, मीज़ान त रखिबो पर वज़न केरु कंदो? रिवायतूं ईंदियूं आहिनि 4। हिकु रिवायत में आहे त ख़ुदि वाज़िन ख़ुदा पाण हूंदो। ॿी रिवायत में आहे त ख़ुदि वाज़िन जेको आहे उहो जिबरील हूंदो, अलाह न हूंदो। केरु हूंदो? टीं रिवायत में आहे त क़यामत जे ॾींहुं इन ताराज़ी में वाज़िन इज़राइल हूंदो। चौथी रिवायत में इहो आहे त क़यामत जे ॾींहुं जेको इहो वज़न कंदो उहो आदम अलैहिस्सलाम कंदो। केरु कंदो? हाणे सुवाल इहा त इन रिवायतुनि में छा आहे? तारुज़ आहे। पोइ जवाबु ॾिबो त तारुज़ कोई कोन्हे। तारुज़ छो? हिन जे करे त अलाह ताला आमिर आहे, ख़ुदा आमिर आहे। क़यामत जे ॾींहुं हुकुम कंदो त ताराज़ी रखो। जेको हुकुम कंदो आहे त बि हुनखे छा चवंदा आहियूं? ॼाण त हुन पाण इहो कमु कयो न। हाणे मिसाल तौरु असां तालिबनि खे हुकुम कंदा आहियूं पिंडाल ठाहियो, त माण्हू ॿाहिरां छा चवंदा? त बसि साईं वाह जो पिंडाल ठाहियो। हाणे मां त ठाहियो ई न, मां त थियुमि छा? आमिर। कमु कयो तालिबनि, मां थियुमि आमिर। त बि आमिर ॾे बि निस्बत थींदी आहे। त क़यामत जे ॾींहुं मीज़ान रखंदो अलाह ताला, जेको हदीस में आहे। त उन जो मतिलबु इहो आहे त अलाह ताला आमिर आहे, हुकुम ॾींहुं, तंहिंजे करे उन ॾींहुं निस्बत जिबरील ॾे बि निस्बत करे सघिजे थी। छो? हिन जे करे त भाउ वही जो इल्मु खणी केरु आयो? त हाणे क़यामत जे ॾींहुं जिबरील खे चइबो त तूं छा कर भाउ? वज़न कर। ऐं ईअं इज़राइल ईअं सम्झो क़ैदियुनि जी जेका लिस्ट तयारु थींदी आहे न, जेलनि जी लिस्ट, उहा लिस्ट तयारु कंदड़ केरु हूंदो? इज़राइल। साईं रूह कब्ज़ो कयोमांसि, गुनाह में हुयो, कुफ्र में हुयो, बदी में हुयो। आदम त पहिरों पीउ आहे, इंसान जी इब्तिदा कंहिंखां थी? आदम खां न। त तंहिंजे करे हाणे आदम अलैहिस्सलातु वस्सलाम ॾे जेकॾहिं निस्बत कयूं त बि इहा निस्बत सही आहे, हिन में कोई तारुज़ न आहे। हाणे सुवाल इहा आहे त मौज़ून लहुम केरु? वज़न कंहिंजो थींदो? इमाम ग़ज़ाली रहमतुल्लाह अलैह लिखियो आहे त 3 शयुनि जो वज़न न थींदो, 3 शख़्सियात जो वज़न न थींदो। सभ खां पहिरियां अंबिया किराम जो वज़न न थींदो, उन्हनि जे लाइ क़यामत जी ताराज़ी छो? हिन जे करे त नबी हिकु त मासूमनि, ॿिए नंबर ते नबियुनि जे पुड़ में ऐं आमाल में बदी आहे ई न, बदी आहे न ई नेकियूं। हाणे वज़न हुन शइ जो थींदो आहे जॾहिं ॿई शयूं हुजनि, नेकी बि हुजे ऐं बदी बि हुजे न। त अंबिया छा कनि था? रुॻो नेकियूं ई नेकियूं, त वज़न कीअं थी? इमाम ग़ज़ाली फरमायो त क़यामत जे ॾींहुं नबियुनि जो वज़न, नबियुनि जे आमाल जो वज़न न थींदो। ॿिए नंबर ते काफ़रनि जो वज़न बि न थींदो, काफ़रनि जे आमाल जो वज़न बि छो? उनजो आहिनि ई बदियूं नेकियूं आहिनि ई कोन। ॿिए पुड़ में त कुझु पए त तॾहिं। ऐं 3 नंबर ते उहे ख़ुशनसीब आहिनि जेके तव्हां हदीस पाक में पढ़ियो आहे त 70,000 माण्हू अहिड़ा ख़ुशनसीब हूंदा जेके बग़ैर हिसाब किताब महज़ अलाह जे फज़ल जे करे जन्नत, ख़ुदा पंहिंजो 3 लपा भरींदो हिसाब किताब खां पहिरियां, उहे भरे करे काॾे फिटी कंदो? जन्नत में। हाणे इन लपनि में हूंदा 70,000 माण्हू, वरी हर हिक जी टंग में 70,000 माण्हू, इहे बग़ैर हिसाब किताब जे। इहो त ख़ुदा जी फज़ल सां हलिया विया। इहे काॾे विया हुआ? इमाम ग़ज़ाली रहमतुल्लाह अलैह फरमाए त इन 3 जो न थींदो। इमाम बुखारी फरमाई व अन अमाल बनी आदम व क़ौलहुम तूज़न यूज़न, बनी आदम जा अमालनि जो वज़न थींदो। माना इमाम बुखारी चयो त नबियुनि जो बि अमाल जो वज़न थींदो, काफ़रनि जे अमाल जो वज़न बि थींदो, ऐं ॿियनि जो आम इंसाननि जे बि अमाल जो वज़न थींदो। सम्झो भाई, कंहिंजो ख़्यालु आहे? हाणे सुवाल इहा आहे त जेकॾहिं चऊं इमाम बुखारी जे चवण मुताबिक़ त नबियुनि जे आमाल जो बि वज़न थींदो, पोइ नबियुनि जे आमाल में त बदी आहे ई न, त वज़न कीअं थींदो? पोइ हुनजो जवाबु ई ॾिनो त हर नबीअ में, हर नबी जे दर्जे में छा आहे?
फ़र्क़ु आहे। अंबिया जे दर्जनि जो वज़न थींदो त हिन नबीअ खां दर्जो केतिरो बाएतबार फज़ीलत जो उन्हनि जो छा थींदो वज़न थींदो दरजा जी फज़ीलत जे लाइ, जीअं तिलका रुसुल फज़लना बाज़ुहुम अला बाज़। हिन एतबार सां न थींदो त नेको आहे या बद आहे, हिन एतबार सां थींदो त हिन नबीअ खां दर्जो केतिरो मथे आहे। हाल भला काफ़रनि जो कीअं थिए वज़न, चए थो काफ़रनि जे अमल जो वज़न थींदो हिन हैसियत सां त हिन जो कुफ़्र केतिरो आहे, हिन जो छा आहे कुफ़्र केतिरो। तंहिंजे करे इमाम बुख़ारी रहमतुल्लाह अलैह बुख़ारी में बाब क़ाइमु कयो अल कुफ़्र दून कुफ़्र, माना कुफ़्र जे दर्जे में छा आहे फ़र्क़ु आहे। अबू जहल जो जेको कुफ़्र हुयो त उहो वरी फिरौन जो कुफ़्र ओतिरो जेतिरो वरी फिरौन जो कुफ़्र हुयो त ॿिए कंहिंजो न हो। हाणे तव्हां पढ़ियो आहे जे क़ुर पाक जे तफ़सीरनि में पढ़ियो आहे, क़ुर में पढ़ियो अथव, हदीसनि में पढ़ियो अथव त फिरौन जॾहिं ॿुॾे पियो सम्झे, उहो जॾहिं ॿुॾे पियो त उन वक़्त में छा चयईं त मां ईमान आणियां थो मूसा अलैहिस्सलाम जी अलाह ते, मां अलाह जिबरील खणी करे मुठ विधईं वात में मिटी जी त मता ख़ुदा खे रहम अची न वञे, ख़ुदा माफ़ न करे छॾेसि। उहो साईं इहो पढ़ियो थी न। हाणे ॾिसो ग़रीब फिरौन त मोची तबियत जो माण्हू हो, बसि जल्दी मञी वेही रहियो त मां अलाह। अबू जहल जो तव्हां पढ़ियो आहे जंग बदर जो वाक़ियो बुख़ारी सानी में, त जंग बदर जॾहिं लॻी हज़रत मुआज़ ऐं मुअव्वज़ अबू जहल खे जॾहिं दसियो ज़ख़्मी कयूं, ॾिठूं त हाणे अबू जहल उथण जहिड़ो न आहे त हज़रत अब्दुल्ला बिन मसूद भॼंदो आयो। हज़रत अब्दुल्ला बिन मसूद रज़ी अल्लाह ताला अन चढ़ी बीठोसि हिते सीने ते। हज़रत अब्दुल्ला बिन मसूद सीने ते चढ़ी बीही करे चईंसि रे ॿुधाए त आख़िरी तमन्ना छा थी, का उमेद का हसरत थी। चई हा यार हिकिड़ी हसरत आहे त हारी जे पुटनि छा कयो आहे, मां सरदार हुयुमि, मूंखे मारे ना त केरु मारे हा, उबा मूंखे मारे हा त केरु मारे हा, सरदार मारे हा पर मूंखे मारियो कंहिं हा। पोइ हज़रत अब्दुल्ला बिन मसूद चई हाणे त तोखे मारींदुमि, बसि तूं ख़तमु थी वेंदी। चई यार हाणे महिरबानी हिकिड़ी कजाए जो पंहिंजी तलवार सां न मारजांइ, छो तूं ग़रीब आहे, ग़रीब जी तलवार सां मां सरदार जी मुंडी कीअं लुणिजी, तलवार बि मुंहिंजी खण जी ख़बर पई त सरदार जी मुंडी छा सां लुणिजी आहे, सरदार जी तलवार सां। हाणे ॿियो महिरबानी हिकिड़ी इहा बि कजांइ त मुंहिंजी जेका मुंडी लुणे त उहो हिन पहाड़ में लुणिजांइ ॻिची, छो त जीअं मां चई सघां माण्हू चई सघनि त भाउ हे सरदार जी मुंडी आहे, घाटो छा अथसि वॾो अथसि, ॻिची वॾी अथसि। हाणे अबू जहल जो कुफ़र ॾिसो, फिरौन ग़रीब जो कुफ़र ॾिस, माना कुफ़र में छा आहे। ईअं ई अबू तालिब रिवायत में ईंदो आहे त अबू तालिब खे रुॻो जनम जूं 2 जुतियूं पाराई वेंदियूं उन जो कयूं, उन में एॾी गरमाश हूंदी जो उनजो दिमाग़ु देगड़ी वांगुरु टच कंदो पियो, पर अबू जहल त सॼो किथे हूंदो। हा त ईअं ई इमाम बुख़ारी चई त काफ़रनि जे अमल जो बि वज़न थींदो, पर उहो हिन एतबार सां न त नेकियूं केतिरियूं अथनि बदियूं, उनजो हिन एतबार सां वज़न कबो त कुफ़्र हिन जो केतिरो आहे, सम्झो पिया। हाणे सुवाल इहा वनज़उल मवाज़ीन, सुवाल इहो त मवाज़ीन खे जमो आंदई, इहो मवाज़ीन जमो छा जो आहे। हिकिड़नि उलमा जो ख़्यालु इहो आहे त मवाज़ीन जमो आहे मीज़ान जो, ॿियनि जो ख़्यालु इहो आहे त मौज़ून जो जमो आहे, कंहिंजो मवाज़ीन कंहिंजो जमो आहे मौज़ून जो या मीज़ान जो। सुवाल इहा त जमो छो आंदई, अबा ताराज़ी क़यामत जी ॾींहुं हिकिड़ी हूंदी या घणियूं हूंदियूं, हाणे जॾहिं हिकु आहे त पोइ हुनखे जमो छो आंदो, पोइ हिन में 2 ख़्याल आहिनि उलमा जा। हिकिड़नि उलमा जो ख़्यालु इहो आहे त हर अमाल जे लाइ क़यामत जे ॾींहुं जुदा जुदा मीज़ान हूंदो, छा मिसाल तौरु निमाज़ जे लाइ जुदा मीज़ान, रोज़े जे लाइ, हज जे लाइ, ऐं वरी ज़कात जे लाइ, मामला जे लाइ। इहो त दुनिया में बि ॾिसूं था त हर शइ जे लाइ जुदा मीज़ान हूंदो आहे। सोन जेकॾहिं तव्हां तोड़णु वञो ऐं सोन वठो त सोन वारे वटि ताराज़ी एतिरी हूंदी आहे जेको अन वारे वटि हूंदी आहे, नंढड़ी ताराज़ी हूंदी आहे न, माना हर शइ जे तोड़ण जे लाइ ताराज़ी जुदा आहे। बटालोन वारे वञो त तव्हांखे छली में तोड़े ॾींदो बटालियूं, त हुन वटि माना हुन वटि अनो आहे त ताराज़ी अन वारी, सोन वारो आहे त ताराज़ी। अहिड़े तरीक़े सां
हर आमाल जे लाइ छा आहे मीज़ान आहे मीज़ान जुदा जुदा हूंदो छो त हर आमाल जो पंहिंजी पंहिंजी हैसियत आहे त उन वक़्तु मीज़ान बि अलॻि आहे ॿियनि लिखियो त हर शख़्स जे लाइ जुदा मीज़ान हूंदो छा हर शख़्स जे लाइ न पंहिंजे लाइ ॿियो मीज़ान हूंदो ऐं वरी उलमा जे लाइ ॿियो मीज़ान वरी उलमा में बि हर हिकु आलिम में फ़र्क़ु आहे त हर आलिम जे लाइ वरी हर शख़्स जे लाइ बाक़ी मुहक़क़िन जो ख़्यालु इहा त मीज़ान हिकु हूंदो मुहक़क़िन जो ख़्यालु छा आहे मीज़ान हिकु पोइ सुवालु थींदो त भला जमो छो चए थो अज़मत जे करे जमो आंदो हुयो आहे छाजे करे अज़मत जे करे माना मीज़ान जी अज़मत एॾी वॾी आहे त हिकु शइ पर ख़ुदा वटि एॾी वॾी हुनजी अज़मत आहे जो हुनखे छा करे आंदो हुयो छो त भा निजात जो ऐं सज़ा जो दारो मदार बि छा थी आहे मीज़ान जे त माना इहा आम शइ आहे न ओ बुज़ुर्ग सज़ा जो ऐं निजात जो छा आहे दारो मदार कंहिं ते आहे मीज़ान ते आहे त माना इहा शइ छा थी आम थी अज़मत वारी शइ थी न तंहिंजे करे हुनखे छा आंदो हुयो जमो सवालियात अल मवाज़ीन मौसूफ़ा अल क़िस्त सिफ़त आहे तव्हां पढ़ी आयो त मौसूफ़ सिफ़त में मुताबिक़त ज़रूरी आहे माना मौसूफ़ जमो आहे त सिफ़त बि हाणे हिते मौसूफ़ आहे जमो ऐं सिफ़त आहे मुफ़रद सवालात इहे त मुताबिक़त न आहे पोइ तव्हां पढ़ी आया आहियो जामी में बि हिन जो जवाबु पढ़ियो आहे काफ़िया में बि त अल क़िस्त मज़दर आहे ऐं मज़दर जो इतलाक़ तस्नीह तस्नीह जमा थी जवाबु ॾींदा आहिनि ठीकु आहे रखियूं वेंदियूं क़यामत जे ॾींहुं मीज़ान अल क़िस्त लियौमिल क़ियामा छा बा क़यामत जे ॾींहुं ॿियो जवाबु हीअ बि ॾिनो अथऊं त हिते मुज़ाफ़ महज़ूफ़ आहे छा आहे बा महज़ूफ़ आहे जॾहिं मुज़ाफ़ महज़ूफ़ कढंदासीं त पोइ मुताबिक़ जी ज़रूरत न पवंदी पन अमाल बनी आदम जा अमाल क़यामत जे ॾींहुं छा कया वेंदा हुआ तोरिया वेंदा हाणे क़यामत जे ॾींहुं अमाल तोराया वेंदा हिकिड़नि लिखियो ईअं त अमाल जो वज़न थींदो ॿियनि चयो त शख़्सनि जो वज़न थींदो वरी हिकिड़नि उलमा जो ख़्यालु इहो आहे त ख़ुदि क़यामत जे ॾींहुं इन अमाल खे जिस्म ॾिनो वेंदो अमाल खे जीअं हाणे ॾिसो चए थो हाणे हौज़े कौसर हाणे हौज़े कौसर जी सूरत दुनिया में सुन्नत अथव जेके माण्हू सुन्नत ते अमल कनि था त उन जी सूरत क़यामत जे ॾींहुं छा हूंदी हौज़े कौसर हदीस पाक में ईंदो आहे त पैगम्बर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त हिकिड़ा माण्हू भॼंदा ईंदा हौज़े कौसर ते पाणी पीअण जे लाइ भॼंदा ईंदा अचानक मुंहिंजे वेझो ई थींदा त विच में ईअं भित दीवार खड़ी थींदी मां दां कंदुमि ए परवरदिगार आलम मुंहिंजा उम्मती विच में दीवार अची वई ॾिसंदुमि त सही शीशे जी दीवार आहे परे पासे बीठा टपी नथा सघनि साईं हिननि खे इजाज़त ॾियो त अची करे हौज़े कौसर जो पाणी पीअनि त अलाह ताला फरमाईंदो ते महबूब तव्हांजे वञण खां बाद में हे उहे उम्मती न जिन पोइ हिते बिदत शुरू कई छा शुरू कई हे बिदत ई त हौज़े कौसर जो पाणी कीअं पीअंदा माना हाणे क़यामत जे ॾींहुं हौज़े कौसर सुन्नत जी शकिल छा में हूंदी हौज़े कौसर में त क्या माना अमाल जेके आहिनि हुनखे क़यामत जे ॾींहुं छा कयो वेंदो भाउ जिस्म ॾिनो वेंदो शकिल ॾिनी वेंदी शकिल ॾेई करे पोइ हुनजी छा थींदी भाउ तौर थींदी सम्झे भाउ हल वक़ौल यूज़न हाणे सुवालु इहा त अमल तुरंदा या कौल बि तुरंदा चए थो जेके ॻाल्हियूं ॻाल्हाईंदासीं त उहे बि तुरंदियूं हाणे सुवालु इहा वक़ौल आमाल खे आंदो वियो जमो ऐं कौल खे आंदो वियो मुफ़रद हालांकि कौल जो तफ़ अमाल ते आहे न त जीअं अमाल खे जमो आंदई त कौल खे बि पर अमाल खे आंदई जमो ऐं कौल खे आंदई मुफ़रद ईअं छो उनजो जवाबु ई ॾींदा आहिनि त अमाल थींदा आहिनि जवारे सां ऐं जवारे खोड़ आहिनि उज़वा मिसाल तौरु कंहिं माण्हूअ खे चंबो हयो हथ सां लत हईंसि पेर सां ऐं ज़बान सां वरी हुनखे छा ॾिने गार ॾिने त हाणे माना अमल जेको कबो आहे न मुख़्तलिफ़ उज़वनि सां कबो आहे उनजे लाइ उज़वो हिकु न हूंदो आहे ऐं ॻाल्हाइण जे लाइ उज़वो ई हिकु आहे कहिड़ो ज़बान बसि तंहिंजे करे हुनखे जमो आंदे या हुनखे मुफ़रद करे आंदे मा यल्फ़िज़ु मिन क़ौलिन इल्ला लदैहि रक़ीबुन अतीद त
त अल्लाह ताला फरमायो त क़यामत जे ॾींहुं तव्हांजे मथां जेको मुक़ररु थियल आहे उहो अचे ॿुधाईंदो त फ़िलाणे माण्हू हीअ ॻाल्हि ॻाल्हाई आहे। माना आमाल वज़न जेको थींदो सिर्फ़ु आमाल जो न थींदो, अक़वाल जो बि वज़न थींदो, अक़वाल जो बि छा थींदो वज़न थींदो। वक़ाल मुजाहिदुन अल क़िस्तास वल अदलु बिर्रूमिया, मुजाहिद साईं फरमायो त क़िस्तास जी माना अथव अदल, क़िस्तास जी माना छा आहे अदल। हाणे हिन जे करे चई त क़िस्तास जूं ॿ मानाऊं थींदियूं आहिनि, जेकॾहिं क़िस्त सां पढ़ंदव कसरे सां त माना थींदी आदिल, जेकॾहिं क़स्त पढ़ंदव त उन जी माना थींदी जाइर। हेठि लिखियईं ववल जाइर माना ज़ालिम। इमाम बुखारी ॿुधाई त मां साहिब लुग़त बि आहियां, मूंखे लुग़त जी बि ॼाण आहे, तंहिंजे करे अल जाइर बि माना कढियईं ऐं अल अदल बि कढियईं। माना हे ज़ू माना लफ़्ज़ आहे, हे अहिड़ो लफ़्ज़ आहे जंहिंजूं माना ई ॿ। जीअं तव्हां पढ़ी आयो हैज़ वारे मसइले में, त हाणे उते छा आहे छा माना वठंदा आहियूं कुरू जूं ॿ माना, हिकु तौर ॿियो। हाणे जीअं कुरू ॿिनि माना जे लाइ इस्तेमालु थींदो आहे त ईअं क़िस्तास बि क़िस्त पढ़ंदव त उनजी माना थींदी आदिल, जेकॾहिं क़स्त पढ़ंदव त उनजी माना थींदी ज़ुल्म। सम्झी भाउ ज़ुमाने बिर्रूमिया चए थो रूमी लफ़्ज़ आहे। सवालियत अल्लाह ताला फरमाए इन्ना अंज़लनाहु क़ुरआनन अरबिय्या, क़ुरान खे नाज़िल कयोसीं अरबी में। हिते वरी इमाम बुखारी चवे थो त हे क़िस्त जेको आयो आहे क़ुरान पाक में इहो कहिड़ो लफ़्ज़ आहे गैर अरबी लफ़्ज़ आहे। होॾो क़ुरान चवे थो त अल्लाह ताला फरमाए थो त मां क़ुरान नाज़िल ई छा में कयो आहे त अरबी क़ुरान में गैर अरबी जो लफ़्ज़ कीअं आयो। उनजो जवाबु ई ॾींदा आहिनि त मुख़्तसरुल मानी वारो जवाबु ॾिनो आहे लिल अक्सर हुकुमुल कुल, ज़्यादातर लफ़्ज़ अरबी जा उन में जे हिकु ॿ अचे विया लफ़्ज़ ॿी कंहिं ॿोली जा त उनजो दारो मदार एतबार न कबो आहे, बसि लिल अक्सर हुकुमुल कुल। जे मिसाल तौरु हाणे मां सबक़ु पढ़ायां थो, इन में हिकिड़ो ॿाहिरो माण्हू बि आहे त तव्हां छा चवंदा त साईं आख़िर इहे सबक़ु पढ़ाए थो कंहिंखे, हा हे त ॿाहिरो माण्हू आहे न, पर हे बि तालिबनि जी लिस्ट में छो त अक्सर तालिबन हिकिड़े जो कोई एतबार ई सॼे क़ुरान में जेकॾहिं 3 लफ़्ज़ या 2 लफ़्ज़ या हिकिड़ो लफ़्ज़ अचे वियो गैर अरबी जो त हुनजो कोई एतबार न कबो। ॿियो जवाबु हीउ ॾिनो अथऊं बुज़ुर्गनि, ॿियो जवाबु हीउ ॾिनो त क़ानून इहा त गैर अरबी जो लफ़्ज़ जॾहिं क़ुरान में इस्तेमालु थिए त उहो ख़ुदि अरबी थी वेंदो आहे, ख़ुदि जे इब्राहिम आहे त अजमी लफ़्ज़ गैर अरबी लफ़्ज़ आहे, पर क़ुरान में इस्तेमालु थियो त हाणे अरबी थी वियो बसि। सम्झी सही। अल अदलु बिर्रूमिया व युक़ालु अल क़िस्तु मज़दरुल मुक़सिती, सुवाल थींदो मज़दरुल मुक़सिती अल क़िस्त चए थो क़िस्त या मज़दर आहे मुक़सित जी, सुवाल ई थींदो त मुक़सित मज़ीद बाबा इफ़ाल, अड़े मुक़सित कहिड़ो बाबा इस्म फ़ाइल आहे मज़ीद जो बाबा न, जॾहिं आहे मज़ीद जो बाब त उनजी मज़दर छा अचणु घुरिजे इक़सात अचणु घुरिजे इफ़ाल, ठीकु हो। पर हे बुज़ुर्ग चवे थो त न मुक़सित जी मज़दर आहे क़िस्त, मज़दर मुजर्रद ऐं सीगो वरी मज़ीद, इहो कीअं, उनजो जवाबु हिकिड़ो ई ॾिबो त हे मज़दरी आहे, छा आहे मज़दरी, माना कीअं त मुक़सित जी जेका मज़दर आहे उहा इक़सात आहे, वरी इक़सात जी मज़दर जेका आहे उहा छा आहे क़िस्त आहे, इहो जाइज़ आहे। सम्झे मज़दर जी मज़दर माना मज़ीद जे बाब जी मज़दर जी जेका मज़दर उहा मुजर्रद थी सघे, उहा मुजर्रद वल आदिलु व अमल क़ासिदु फवल जाइरु। हदसना अहमद बिन अशकाब, इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैहि हिते जेका रिवायत आंदी आहे पंहिंजे शेख खां उहो अहमद बिन अशकाब आहे, उहो कहिड़ो आहे शेख अहमद बिन अशकाब। हुते इमाम बुखारी पहिरीं जेका रिवायत आंदी उहा हुमैदी खां आंदी, सम्झो उस्ताद कहिड़ो अथसि हुमैदी, आख़िरी हदीस कंहिंखां आंदी अहमद बिन अशकाब। हाणे ॿई वरितल आहिनि हमद मां, माना इमाम बुखारी ॿुधाई त सॼो मुंहिंजो किताब मबनी छा ते आहे हमद, मबनी छा ते आहे। क़ाल हदसना मोहम्मद बिन फुज़ैल असांखे ॿुधायो, मोहम्मद बिन फुज़ैल जे बारे में मशहूरु आहे त इहो शियो, पर मुहक़िक़नि जो ख़्यालु इहो आहे त आम तौर ते माण्हुनि में तमीज़ न हूंदी आहे, जेको अहल बैत जी ज़्यादा तारीफ़ कंदो आहे उनखे हणी छॾींदा आहिनि त हे छा आहे हे मोहिब अहल बैत हो,
हक़ीक़त में इहो शीओ मुहिबे अहल बैत तंहिंजे करे मशहूरु थी वियो त भाई छा आहे हक़ीक़त में इहो शीओ अन अम्मारत बिन क़अक़अ अन अबी ज़ुरअत अन अबी हुरैरत अबू हुरैरा का रिवायत इमाम बुखारी रहमतुल्लाह अलैह पहिरीं जेका रिवायत आंदी आहे उहा हज़रत उमर साईं खां आंदी कहिड़ी हज़रत उमर खां ऐं आख़िरी रिवायत कहिड़ी आंदी हज़रत ॿई मुहाजिर साहबी ॿई इमाम बुखारी ॼण त ॿुधायो त पहिरीं रिवायत ऐं आख़िरी रिवायत आणे करे मां तव्हांखे तंबीह थो कयां त ईअं असांखे बि हिकिड़े ॾींहुं हिजरत करणी आहे काॾे आख़िरत ॾींहुं काॾे वरी पोइ ॿुधाई हदीस आणे करे ॿुधाई ऐं में बाप बि आंदे नज़रुल मवाज़ीन अल क़िस्त आख़िरत ॾे हिजरत कंदासीं त वरी मीज़ान रखिबो आहे आख़िरत ॾे हिजरत कंदासीं त सही मीज़ान रखिबो त छा कयूं जे पढ़ो न ॿ कलमा जेके ख़ुदा खे ॾाढा मक़बूल हिजरत कयो था आमालनि जी तौर बि थींदव आमाल खपनव कहिड़ा जे हे कलमा पढ़ो न जेको ख़ुदा खे महबूब आहिनि सम्झेवा क़ाल क़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कलिमतान हबीबतान इलर रहमान ख़फ़ीफ़तान अलल लिसान सक़ीलतान फिल मीज़ान ॿ कलमा आहिनि जेके ख़ुदा खे वधीक महबूब आहिनि हबीबतान बि बना महबूबतान ख़फ़ीफ़तान अलल लिसान ज़बान ते हलकड़ा सक़ीलतान फिल मीज़ान मीज़ान में वॾा गोरा अथव सुबहान अल्लाह व बिहम्दिही सुबहान अल्लाहिल अज़ीम हदीस पाक में ईंदो आहे त जेको माण्हू 100 दफ़ा इहे कलमा पढ़े रोज़ानो छा बा त उन जा गुनाह अगरचे समुंड जी झग जेतिरा हुजनि त बि ख़ुदा माफ़ करे छॾींदुसि सम्झी बा हाशिम हदीस लिखियल अथव समुंड जे झग जेतिरा गुनाह हुजनि त बि ख़ुदा माफ़ करे छॾींदुसि हाणे हबीबतान इलर रहमान ॿ कलमा ख़ुदा खे महबूब आहिनि ख़ुदा खे छा आहिनि ॿई कलमा ख़फ़ीफ़तान अलल लिसान ख़ुदा खे महबूब त आहिनि पर माण्हू खे ख़ौफ़ थियो यार ॿ कलमा ख़ुदा खे महबूब आहिनि मता को ॾुखिया हुजनि जीअं कंहिंखे चवंदा दादा बुख़ार जे लाइ हीअ दुआ थी पढ़ंदे पोइ उहो तवजह कंदो यार दुआ त भली आहे पर यार अलाह करे ॾुखी हबीबतान इलर रहमान त आहे ख़ुदा खे महबूब आहे पोइ इंसान खे शौक़ु पैदा थींदो यार इहे सिखां पर पोइ वरी इहो सोचींदो आहे त मतां बुज़ुर्ग चयो ख़फ़ीफ़तान अलल लिसान नबी साईं फरमायो त छा आहे माना पढ़ण में बि न शब्द अथनि न मद अथनि बसि सफ़ा सोला पर सक़ीलतान फिल मीज़ान वरी अहमियत घटिजी वई सोलान त माना मां त वज़न न हुजेनि ख़ुदा फरमायो नबी साईं फरमायो त सक़ीलतान फिल मीज़ान मीज़ान में वरी वॾा गोरा हाणे हिते तरकीब थींदी आहे कलिमतान हबीबतान इलर रहमान इहा ख़बर मुक़दमा सम्झेवा सुबहान अल्लाहि व बिहम्दिही सुबहान अल्लाहिल अज़ीम इहो मुब्तदा मुअख़र आहे तव्हां पढ़ी आहियो त ख़बर मुक़दम जिथे बि थींदी आहे त उते हसर जी माना हूंदी आहे उते छा हूंदी आहे माना ख़ुदा खे वॾा इहे कलमा महबूब आहिनि हसर पैदा थियो वरी हसर में हूंदो आहे ख़ुदि शौक़ु रखियलु ॼण त नबी साईं शौक़ु ॼाणाईंदा तंहिंजे करे ख़बर खे छा कयूं मुक़दम त ख़ुदा खे वॾा महबूब जे करे पहिरियों ई चयो आहे सुबहान अल्लाह व बिहम्दिही सुबहान अल्लाहिल अज़ीम इहे अलाह खे महबूबनि त एतिरो शौक़ु पैदा शौक़ु तॾहिं पैदा थींदो जॾहिं उन शइ जी मिसाल तौरु कारी जावेद खे मां चवां जावेद साहिबु सुभाणे ईंदे न वॾो फ़ाइदो थींदो हाणे हे सोचींदो त यार सुभाणे वञा अलाए हिकिड़ो मूंखे इन शौक़ में उतां पंधु करे ईंदो पोइ ॿुधाईंदोमांसि हे ॾिस कहिड़ी हदीस ॿुधाईमांइ ठीकु आहे न तंहिंजे करे चयईं त सक़ीलतान फिल मीज़ान मीज़ान में तमामु गोरा अथव सुबहान अल्लाह व बिहम्दिही सुबहान अल्लाहिल अज़ीम सुबहान रब्बिक रब्बिल इज़्ज़ति अम्मा यसिफ़ून व सलामुन अलल मुरसलीन।